बागा बन जा मामू हाँ मत किसी देखा जाऊनी मामू क्या? से रमे पिलाटा हाँ। मो आके पुट्टे ही दे मामू क्या फुटाइला से रमे पिला हाँ तोरा की फुटाई देला ओ फुटाई बनाई दे ठीक है मो आके बेंडस करी दे मामू मु कौन करिवार अछि बणजा हां कौन करिवार अछि मु कौन जानि छी मामू हां तमे भी भाग खाइछ मामू मामू तमे भी भाग पाइछ तुम्हें भी भाग पाइछ मामू अच्छा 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 ठीक अछि ए बणजा मामू मु तुम आखि को ठीक करबे जे हो मामू गोटे सुंदरी छी आनिसी मु गोटे सुंदर झील आनी ताकू मु सांगरे नहीं कि जीवी मामू एते बुढ़ा लोक के भी माइकिड़े मिली गला केमिति मेरे मते केबे मिलिबो मामू मु तो भेंडिया होची अरे मांकड़ कोन बुढ़ा हेले गोतो छोड़े ना सुकिला रंका कोन रागनु हां मते कोन मिलिबे ना माइकिना छोड़ा तो ए मामू भारी कष्ट लागुची मामू लागू तोते आउ माइकिना पाइकिना के मिलिबेनी तोते जम्मा मिलिबेनी आउ तोते गोटे माई कुतुरी मिलिबो चिलेंज ओलाई बाटा मामू हां भारी कष्ट लागुची मामू कष्ट लागुची हाँ अच्छा ठीक अछि हेले मु सुंदरिया झियोटे गोर धरि के आछि मु ताकू सांगरे नै कि जीवी एटी तिले कोन ना कोन हे जीवो मु किछि बाबी पारबिनी ए मु तमे जाई करी आसा करिया सा मुई बणजा के चेका पड़ा करते रहबी ते तोर बात जगह चेका पड़ा करते रहा देखने बे बड़ जगह देखते लगे तमे जाई करे आसा मैं चेका तो करते रहेगी चेका पड़ा करते रहा देख मा तोर बोल कर रे बिस मुई जाई कर आइला भीतर बोलती बार छिला होय तू जाई करी तो हां जाई कर तो पेड़ेस कपड़ा धरी की हां मुई जाई कर रानी मामू शीघ्र जाओ मामू रो काय मोर माजी संग कथा बार्ता ले मुई जीवी धीरे जीवी एते तोंतरा काई की मुई जीवी हां ओय जाऊ चिबार देख ना ईश्वर माने की नहीं एटा देख ना नहीं से आगे बात तो दुसो नहीं की नहीं नहीं से आगे बात टूट जाए की दुसो नहीं हां जाई करिया हां जाई कर मुंह के पोंडरा बने देख रात के खालिया बने के पड़ा करते रहबी अरे मामू शीघ्र जाओ मामू गोला के बाबू मामू ए भण जा भण जा भण जा भण जा ओ माई सागे भण जा भण जा भण जा भण जा ए भण जा नाई मोर राजा ए भण जा नाई मोर राजा भण जा नाई मोर राजा भण जा नाई मोर राजा ए मामू मामूटा केते बेले आसीबो माई नी आसे ना सही दे आके दुगला खन छाड़ला आके दुका सही दे धन सही दे लाडरू सही दे धन सही दे मोर तुन तुना ओ सही दे धन सही दे सुंदरू सही दे हाथी सही दे गरलू सही दे टांका ओ माई ए माई लाइन केता गला एटा कार माई कांदुचे रे माई माई हैं এটা লাইন কেতা সবুগর লাইন আছে अच्छा ई कोना सुई चलगाटा मार देला की देखि नहीं पारबार के নাই সবুগর লাইন আছে আমার ঘর কেতা এই ঘর কেতা লাইন নেই और फोन জানা नहीं आय डके तारी चल बोलनी बन जा ए बन जा तेबे तो लाइट के लिवे दे कि नहीं मन मोर मोंडो की तो सीना मोर मामारो बेटी बोल मैं चालू था ए बन जा ए चुलबुली अले चुलू बुलू चुलबुली बिली
କାହାର ନଜର ନ ଲାଗୁ ବୋଲି ପ୍ରେମରେ ଦେଲି ବାନ୍ଧି ମୋ ବଣଜା ପ୍ରେମ କରୁଅଛି ନାକରେ ଟିକିଲି ପିନ୍ଧି ଖେଳେ ଓରବରେ ଆଣିଛି ରେ ବାଇ ବେଣ୍ଡେଶ କପଡ଼ା କାଟି ପରମାଇ କିଣାକୁ ବାଉଜ ଡାକିବ ଆଖି ତାର ଯିବ ଫୁଟି ସେଇ କୋଣା ଲୋକଟା ବସି ବାବୁ ଅଛି ଛେଗିବାକୁ ବୋଟ ବୋଟି ମୁଇଁ ଭାବିଥିଲି ବଣଜା ମାମୁ ହଁ ସେମିତି କିଛି ଭାବୁନି ମାମୁ କେମିତି କିଛି ଭାବୁ ନାହିଁ ବୋଲେ ମୋର ମାଇ କିଣାର ମୁଣ୍ଡର ଟିକଲି ତୋର ନାକରେ କେମିତି ଆଇଲା ଦେଖ ଏ ମା ମାନେ ଏ ଟିକଲିଟା କୋଉଠି ଲାଗୁଛି ଏଟା କେମିତି ଭାବି ନାହିଁ ପୁଅ ଦେଖ ଦେଖ ଆଜ୍ଞା ମାନେ ଦେଖ ମାଇ କିଣାର ଟିକରି ଅଣ୍ଡରାର ନାକରେ ଲାଗିଛି ଏ ନାକରେ কোনো ଟିକଲି ଲଗାଇବାଟା ସଡ଼ା କଣା बिल्ली ये दे सुकुआ मुंडी काय टाय हैं किटा लइटा हैं जा तो कपाल रे लगाई देलु लास्ट को बंजार नाक रे लगाई देलु काटला बेल को मुए दे सिंगान सहित काट देची हैं काई देलु रे बागा बण जा सेटा तोर मानी ମାମୁ हां ମୋ ଆଖିଟା ଟିକେ ବ୍ୟାଣ୍ଡେଜ କରିଦିଅ ମାମୁ बैंडेज कर दे ଭାରି କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ମାମୁ कष्ट लागुची हाँ। बस बस बैंडेज कपड़ा नहीं आसी ବସ୍ ବସ୍ ଠିକ ଅଛି ମାମୁ बैंडेज कपड़ा मेडिसिन सांगे अछि केंती सेंट होची हां କେଡ଼େ ହର ତାରେ ଆସିଛି ରେ ଭାଇ ବେଣ୍ଡେଶ କପଡ଼ା କାଟି ଲୋକର ମାଇ କିଣାକୁ ଭାଉଜ ଡାକିଲା ଆଖି ତାର ଗଲା ଫୁଟି ବାବୁ ଆଖି ତାର ଗଲା ଫୁଟି छोड़ा बाउजो न डाकी तांतु आकी भी पुट्टी न तांता हैं मामू माई किना को माई सीना डाकिया कोता बाउजो डाकी देला ମାମୁ हां ତାହେଲେ ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର କାମ ହେଲା हां ତୁମେ ଯାଏ ହଁ। ଅନୁସନ୍ଧାନ କରିଥିବ କାହାକୁ? ମୋ ନିଜ ମା ବାପର ନିଜ ମରଣ ଚିନ୍ତା ନିଜ ହାତରେ କରିବି ଯେମିତି ହେଲେ ସୁଧ हां ରମ୍ୟ ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ପିଙ୍କି ମରିବା ଦରକାର ନାଇଁ ଯେ ଆମେ ଆମର ତ କାମ ହେଇଗଲା କ'ଣ ତମ ପାଇଁ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବା କ'ଣ କରିବା ତମ ପାଇଁ କ'ଣ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବା ମତେ କାଇଁ କଲି କି କୁହ ମାମୁ ହାଁ ଅନୁସନ୍ଧାନ ମାନେ ମାମୁ ସେ ରୋମିଓକୁ ତମେ ଅନୁସନ୍ଧାନ ଅନୁସନ୍ଧାନ ମାମୁ ମୁଁ ବୁଝିଗଲି ତମେ କୋଉ ଝିଅ କଥା କହୁଛ ତ ହଁ ମାମୁ ଠିକ ଅଛି ଯାହା ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ଏ ଶୁଣୁଛ ଆମେ ତମେ ତିନି ଜଣ ବାଣ୍ଟି କୁଣ୍ଟି ଖାଇବା ମାମୁ ଖାଇବା ନାହିଁ ରୁହ ଏ ଝିଅ ମୋ ବଡ଼ଦା ପାଇଁ ରାଜି ହେଇଯା ଟଙ୍କା ପଇସା ଧନ ସମ୍ପତ୍ତି କିଛି ବି ଅଭାବ ନାହିଁ ଗାଡ଼ି ଘୋଡ଼ା ମଟର ସବୁ ବାହାରେ ଯିବୁ ଘରେ ଅଗିବୁ ଲେଟ୍ରିନ୍ ଭିତରେ ଅଛି କିନ୍ତୁ ମୋ ବଣଜା କଣାଟା ନାଇଁ ବଣଜା ମାମୁ ଗଲା ହାଉ ନାହିଁ ତ ଭାଗ୍ୟରେ କିଛି ବି ନାହିଁ ଯାହା ଧନ ସମ୍ପତ୍ତି ରଖୁଛି କାଲି ତାହାରି ପାଇଁ ସେ ରଖିଥାଉ ତାକୁ କିଏ ବା ହବ କଣାଟାକୁ କହିଲେ ହେଁ ତମକୁ ଆଉ କିଏ ବା ହେବେନି ଆଲେ ଚଲ ବୋଲେ ଚାଲ ବଣଜା ପାଇଁ ଆମେ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବା ମାମୁ ହଁ ତାହେଲେ ହଁ ସେ ଚାକରଙ୍କର ପୁଅ ରମ୍ୟ ହଁ ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ପିଙ୍କି ହଁ। ଯେମିତି ହେଲେ ସୁଧ ହଁ। ମରିବା ଦରକାର ବାବୁ ମରିବା ଦରକାର ସେମାନେ ଆପେ ମରିଯିବେ ବୟସ ହେଇଗଲେ ମରିଯିବେ ବୟସ ହେଇଗଲେ ମରିଯିବେ ମଣିଷ କେହି ବି ବଞ୍ଚନ୍ତିନି ଯାହାର ଯଦି ବୟସ 60 ଉପରେ ପଳେଇଲା ସେ ମଦ ପିଇକି ସପାଟ ଶେଷ ହେଇଗଲା ଆଉ ଟଙ୍କା ପଇସା ଯିଏ ରୋଜଗାର କରିବ ସେ ଲୋକ ମରିବନି କଣା ଚଟା କେମ୍ପା ହେଇକି ରହିବ ଆଉ କ'ଣ କରିବା ଚାଲ ଚଲୁ ଚାଲ ମାମୁ ତାହେଲେ ଡେରି କରିନି ମାମୁ ହଁ। ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ମାମୁ ହଁ, ଚାଲିଯିବା। ସେ ରମ୍ୟ ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ପିଙ୍କି ମରିବା ଦରକାର ଚାଲ ଚାଲ ଚାଲ
আচ্ছা দর্শক বন্ধু এবে বর্তমান মরণ চিন্তা করুଛନ୍ତି তিনি জন এইপটে দেখিনেবা যে কি দেবুর ঝিও মা কু মারিদেলা মতে বি মারিদেব বলি কোকুয়া ভୟରେ সে